अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। आज हम लोग सूरह बकरा की आयत नंबर 132 और 133 जो है लर्न करेंगे। बहुत ही ध्यान और तवज्जो से सुनिएगा और अपनी जिंदगी में इस पर अमल करने की जरूर कोशिश कीजिएगा। चलिए पढ़ना शुरू करते हैं। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बि ज़िदनी इल्मन नाफ़िआ अल्लाहुम्मा रब्बि ज़िदनी इल्मन नाफ़िआ अल्लाहुम्मा फ़क़्हिनी फ़िद्दीन व अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। आयत नंबर 132। ववस्सा और वसीयत की, ववस्सा और वसीयत की, ओसा और वसीयत की, बिहा उसकी, बिहा उसकी, बिहा उसकी, इब्राहिमु इब्राहिम ने, इब्राहिमु इब्राहिम ने, इब्राहिमु इब्राहिम ने, बनी ही अपने बेटों को, बनी ही अपने बेटों को, बनी ही अपने बेटों को, व याकूब याकूब ने, व याकूब और याकूब ने, व याकूब और याकूब ने, या बनिया ए मेरे बेटों, या बनिया ए मेरे बेटों, या बनिया ए मेरे बेटों, इन्ना बेशक, इन्ना बेशक, इन्ना बेशक, अल्लाह अल्लाह ने, अल्लाह अल्लाह ने, अल्लाह अल्लाह ने, इस्तफा चुन लिया, इस्तफा चुन लिया, इस्तफा चुन लिया, लकुम तुम्हारे लिए, लकुम तुम्हारे लिए, लकुम तुम्हारे लिए, अद्दीना दीन को, अद्दीना दीन को, अद्दीना दीन को, फला तमूतुन्ना बस तुम हरगिज न मरना, फला तमूतुन्ना बस तुम हरगिज न मरना, फला तमूतुन्ना बस तुम हरगिज न मरना, इल्ला मगर, इल्ला मगर, इल्ला मगर, व अंतुम इस हाल में कि तुम, व अंतुम इस हाल में कि तुम, व अंतुम इस हाल में कि तुम मुस्लिमून मुसलमान हो, मुस्लिमून मुसलमान हो, मुस्लिमून मुसलमान हो। अब इसे रवा से पढ़ लेंगे। वस्सा बिहा इब्राहीम बनीही व याकूब या बनिया इन्नल्लाह अस्तफा लकुमुद्दीन फला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून। और वसीयत की उसके इब्राहिम ने अपने बेटों को और याकूब ने, ए मेरे बेटो बेशक अल्लाह ने चुन लिया तुम्हारे लिए दीन को, बस तुम हरगिज न मरना मगर इस हाल में कि तुम मुसलमान हो। एक बार वापस से इसे वहां से पढ़ लेंगे। ओ साबिहा इब्राहिम बनी व याकूब या बनिया इन्नल्लाह अस्तफा लकुमुद्दीन वला तमूतुन्ना फला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून। और वसीयत की उसकी इब्राहिम ने अपने बेटों को और याकूब ने, ऐ मेरे बेटो बेशक अल्लाह ने चुन लिया तुम्हारे लिए दीन को, बस तुम हरगिज न मरना मगर इस हाल में कि तुम मुसलमान हो। अब हम आयत नंबर 133 लर्न करेंगे। अम क्या, अम क्या, अम क्या, कुंतुम थे तुम, कुंतुम थे तुम, कुंतुम थे तुम, शुहदा मौजूद, शुहदा मौजूद, शुहदा मौजूद, इज जब, इज जब, इज जब, हदरा आई, हदरा आई, हदरा आई, याकूब याकूब को, याकूब याकूब को, याकूब याकूब को, अल मौत मौत, अल मौतु मौत, अल मौतु मौत, इज जब, इज जब, इज जब, कौला उसने कहा, कौला उसने कहा, कौला उसने कहा, लिबनी ही अपने बेटों से, लिबनी ही अपने बेटों से, लिबनी ही अपने बेटों से, माँ किसकी, माँ किसकी, माँ किसकी, ताबुदून तुम इबादत करोगे, ताबुदून तुम इबादत करोगे, ताबुदून तुम इबादत करोगे, मिम्बादी मेरे बाद, मिम्बादी मेरे बाद, मिम्बादी मेरे बाद, कौलू उन्होंने कहा, कौलू उन्होंने कहा, कौलू उन्होंने कहा, नाबुदू हम इबादत करेंगे, नाबुदू हम इबादत करेंगे, नाबुदू हम इबादत करेंगे, इलाह का तेरे इलाह की, इलाह का तेरे इलाह की, इलाह का तेरे इलाह की, व इलाह और इलाह की, व इलाह और इलाह की, व इलाह और इलाह की, अबाइका तेरे आबा वजदात के, अबाइका तेरे आबा वजदात के, अबाइका तेरे आबा वजदात के, इब्राहीमा इब्राहिम, इब्राहीमा इब्राहिम, इब्राहीमा इब्राहिम, व इस्माइला और इस्माइल, व इस्माइला और इस्माइल, व इसहाका और इसहाक के, व इसहाका और इसहाक के, व इसहाका और इसहाक के, इलाहन इला की, इलाहन इला की, इलाहन इला की, वाहिदन एक ही की, वाहिदन एक ही की, वाहिदन
ایک ہی کی، وَنَحْنُ اور ہم، وَنَحْنُ اور ہم، وَنَحْنُ اور ہم، لہو اسی کے لیے، لہو اسی کے لیے، لہو اسی کے لیے، مسلمون فرما بردار ہیں، مسلمون فرما بردار ہیں، مسلمون فرما بردار ہیں۔ اب اسے رواں سے پڑھ لیں گے۔ ام کنتم شہداء اذ حضر یعقوب الموت اذ قال لبنیہ ما تعبدون من بعدی قالوا نعبد الہک وإلہ آبائک ابراہیم واسماعیل واسحاق الہ واحدا ونحن لہ مسلمون۔ کیا تھے تم موجود جب آئی یعقوب کو موت، جب اس نے کہا اپنے بیٹوں سے کس کی تم عبادت کرو گے؟ میرے بعد انہوں نے کہا ہم عبادت کریں گے تیرے الہ کی اور الہ کی تیرے آبا و اجداد کے، ابراہیم اور اسماعیل اور اسحاق کے الہ کی، ایک ہی کی، اور ہم اسی کے لیے فرمانبردار ہیں۔ ایک بار واپس سے اسے رواں سے پڑھ لیں گے۔ ام کنتم شہداء اذ حضر یعقوب الموت اذ قال لبنیہ ما تعبدون من بعدی قالوا نعبد الہک وإلہ آبائک ابراہیم واسماعیل واسحاق الہ واحدا ونحن لہ مسلمون۔ کیا تھے تم موجود جب آئی یعقوب کو موت، جب اس نے کہا اپنے بیٹوں سے کس کی تم عبادت کرو گے؟ میرے بعد انہوں نے کہا ہم عبادت کریں گے تیرے الہ کی اور الہ کی تیرے آبا و اجداد کے، ابراہیم اور اسماعیل اور اسحاق کے الہ کی، ایک ہی کی، اور ہم اسی کے لیے فرمانبردار ہیں۔ تو الحمدللہ بہت ہماری ورڈ ٹو ورڈ میننگ جو ہے مکمل ہو چکی ہے۔ بہت ہی دھیان و توجہ سے سنیے گا اور اپنی زندگی میں اس پر عمل کرنے کی ضرور کوشش کیجیے۔ ہم سب ایک فیملی کے جیسا مل کر زیادہ سے زیادہ شیئر کریں گے تاکہ ہم سب جو ہے قرآن سمجھ کر پڑھنے والے بن جائیں انشاءاللہ تعالیٰ، اور اس پر عمل کرنے والے بن جائیں۔ چلو دعا پڑھ لیتے ہیں۔ سبحانک اللہم و بحمدک نشہد ان لا الہ الا انت استغفرک و اتوب الیک۔ السلام علیکم رحمۃ اللہ وبرکاتہ۔